ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. ఓం శ్రీమాత్రే నమః. హరి ఓం. అథ శ్రీ పరమాచార్యకృత శ్రీ కామాక్షీ దేవి స్తోత్రం. మంగళచరణే మంగళవదనే మంగళదాయిని కామాక్షి గురుగుహజనని కురు కళ్యాణం కుంజరి జనని కామాక్షి हिमगिरितनये मम हृदि निलये सज्जन सदये कामाक्षी गुरुगुहजननी कुरु कल्याणं कुञ्जरि जननी कामाक्षी ग्रहनुतचरणे गृहसुतदायिनि नवनव भवति कामाक्षी गुरुगुहजननी कुरु कल्याणं कुञ्जरि जननी कामाक्षी शिवमुखविनुते भवसुखदायिनि नवनव भविते कामाक्षी गुरुगुहजननी कुरु कल्याणं कुञ्जरि जननी कामाक्षी भक्तसुमानसतापविनाशिनि मङ्गलदायिनि कामाक्षी गुरुगुहजननी कुरु कल्याणं कुञ्जरि जननी कामाक्षी केनोपनिषद्वाक्यविनोदिनि देवी पराशक्ति कामाक्षी गुरुगुहजननी कुरु कल्याणं कुञ्जरि जननी कामाक्षी परशिवजाये वरमुनिभाव्ये अखिलाण्डेश्वरि कामाक्षी गुरुगुहजननी कुरु कल्याणं कुञ्जरि जननी कामाक्षी हरिद्रामण्डलवासिनि नित्यमङ्गलदायिनि कामाक्षी गुरुगुहजननी कुरु कल्याणं कुञ्जरि जननी कामाक्षी इति श्री परमाचार्यकृत श्री कामाक्षी देवी स्तोत्रम्. हरि ओम.